प्रणाम मित्रगण। हम भूमिजा जी पाठक स्वागत करत बाटी आप सबके अपने चैनल समृद्ध भोजपुरी में। आज बात कइल जाई केहू के ऊपर गुस्सा कइले के बाद आपन नियंत्रण जौन सब खो देला ओकरे बाद कितना नुकसान होला ओ बारे में। कभी कभी का होला कि केहू पे बहुत ज़्यादा गुस्सा करेनी सभे करेनी का कभी कभी गुस्सा आ जाला केहू के ऊपर, केहू के हरकत की वजह से, केहू के बातें की वजह से, केहू के अन्य कौनो भी प्रकार से हमन के गुस्सा आ जाला। या फिर इहो हो सकेला कि बहुत दिन का गुस्सा बा, बहुत साल का गुस्सा बा और केहू के ऊपर हमन के उतारत बाटी। केहू भी हो सकेला, हमन के घर परिवार के व्यक्ति हो सकेला, हमन के आस पड़ोस के, हमन के नात रिश्तेदार केहू हो सकेला, पति पत्नी हो सके न, पिता पुत्र हो सके न, केहू भी हो सकेला। तो कभी कभी हमन के का करेनी कि केहू के ऊपर अगर हमन के गुस्सा आ गइल, क्रोध आ गइल और हमन के ओ व्यक्ति से लड़ पड़ल बाटी या फिर झगड़ा करत बाटी या फिर कौनो प्रकार से बहस वार्तालाप करत बाटी। गरम हो जाला सब थोड़ा थोड़ा बाती में आजकल तय, लेकिन ते जब अगर केहू से बहस होत बाटे, केहू से बात ही होत बाटे, तो वहाँ एठो गलती ई हो जाला कि बहुत ज़्यादा हमन के बोल देनी। बहुत ज़्यादा का मतलब हवा कि व्यक्ति से हमन के बहुत बहस करत करत सीमा रेखा के पार कर जानी। सीमा रेखा से भी तात्पर्य यही हवे कि हमन के बोलले के भी कुछ मर्यादा होला। कौनो भी व्यक्ति अगर बाटे तो सब व्यक्ति से बोलले का मर्यादा एठो निर्धारित कइल हवे। अपने से बड़ा केहू हवे तो उन्हू से बात कइले के मर्यादा निर्धारित हवे और हमन से छोटा भी केहू हवे तो छोटे लोगन से भी बात कइले के मर्यादा निर्धारित कइल गइल है। हमन के समाज में, हमन के जीवन में सबसे बात कइले का एक मर्यादा निर्धारित हवे और वो मर्यादा में ही रह के बात करे के चाहिए। वो मर्यादा के पार कइल मतलब बहुत सारा चीज़ के न्योता देवल, बहुत सारा मुसीबत के न्योता देवल, अपने संबंध के समाप्ति की ओर ले गइले के न्योता देवल। अगर हमन के केहू से गुस्सा नाराज़गी से बात करत बाटी त कभी कभी शब्द इतना गंदा हो जाला, इतना बेकार निकल जाला कि सामने वाला अंदाज़ा नहीं लगा सकेला और हमन के सामने वाले के दुख और घाव के अंदाज़ा नहीं लगा सकेनी। कभी कभी सामने वाला अगर अपन कोनो बात ही बतौले रहेला तो हमन के का करेनी, जब हमन के बहुत गुस्सा आ जाला, बहुत नाराज़गी रहेला तो ओ बातें के हमन के गलत भाव में दोबारा वही व्यक्ति के सामने हमन के पेश कर देनी या फिर सबसे जो वहाँ दो चार जाने के सामने अगर लड़ाई होत बाटे तब तो और भी ज़्यादा गिरल काम कर देनी हमन के। वो बातें कि हमन के सबके सामने व्यक्त कर देनी, सबसे वो बात ही उल्टा सीधा बतावे लगेनी। और कभी कभी इहो होला कि वो व्यक्ति सही रहेला, वो व्यक्ति कौनो प्रकार से गलत नहीं रहेला, लेकिन हमन के इतना गंदा गंदा शब्द, इतना गिरल गिरल आरोप प्रत्यारोप सामने वाले व्यक्ति के ऊपर लगा देनी कि वो व्यक्ति मतलब एकदम तकलीफ में आ जाला, एकदम सन्नाटा में आ जाला कि हमन के का कहत बाटी। कभी कभी सामने वाले व्यक्ति के पास हमन के बहस, हमन के क्रोध का जवाब नहीं रहेला, इतना गिरल गिरल शब्द हमन के कह देनी। ओकरे बाद जब गुस्सा ठंडा होला, दिमाग शांत होला तो ई होला कि ई त बात कहे के नहीं चाहत रहल है। ई त हमन के अपन सीमा रेखा जब लांघ देनी तब हमन के पता चलेला कि सीमा रेखा से बहुत आगे बढ़ गइल बाटी। ओकरे बाद हमन के अगर वो व्यक्ति से लाख क्षमा मांगी, लाख वो व्यक्ति से हमन के माफ़ी मांगी, तभी उस समय वो कहल जौन चीज़ हमन के मुँह से वाक्य निकल गइल बा वो वापस नहीं आ सकेला। और पूरे जीवन जब तक वो व्यक्ति जिएला, यकीन मानी वो बात भूलाला नहीं। काहे कि ऐसन शब्द हमन के कह देनी, इतना गिरल शब्द कह देनी कि वो भुलाए वाला रहबे नहीं करेला। और जौन हमन के रिश्ता में खटास पड़ जाला, कड़वाहट आ जाला, दरार पड़ जाला, वो कभी पूरे जीवन नहीं मिटेला। तो ऐसे ये चीज़ के बहुत ध्यान रखे के चाहिए कि गुस्सा और क्रोध में भी अपने वाणी पे उतना ही मतलब बात कहे के चाहिए, बहुत कहीं, लेकिन सीमा रेखा के अंदर कहे के चाहिए। सीमा रेखा के पार कइले का मतलब हवे विनाश के या फिर अपने रिश्ता के समाप्ति की ओर ले गइल। तो अगर रिश्ता के बचावे के हवे, रिश्ता के नाहियों बचावे के हवे
हवे तभी भी हमन के एक ठो मर्यादा हवे, वो मर्यादा के पार कभी नहीं करे के चाही। मर्यादा में रहले से का होला कि हमन के केहू कौनो भी प्रकार से कुछ कह नहीं सकेला। और जब हमन के बार बार मर्यादा पार कर देवल जाई तो हमन के केहू भी कही कि अरे उनके बाती के का कहे के बाटे। ऐसे अपने शब्द का उतना ही इस्तेमाल करे के चाही जितना हमन के ज़रूरत रहे। काहे कि यह शब्द आप लोग सुनले होबे कि यह मुँह पान खियावेला, यह मुँह बेकार चीज़ हवे कि ई सब करावेला, मार खियावेला। तो यही मुँह से हमन के अच्छा चीज़, शुद्ध चीज़ बोले के चाही, न कि बेकार और गंदा चीज़ बोले के चाही।